चलिए सुनी एगो चुटकुला रुआ बड़ा बढ़िया हंसे हंसावे वाला बा। सुनी कहानी एगो अमनौर के दीवाना के। सुनी कहानी एगो अमनौर दीवाना के आ एगो गार्ड साहब रहले पुरानका जमाना के। सुनी कहानी अमनौर दीवाना के एगो गार्ड साहब रहले पुरानका जमाना के। कैले लापरवाही नौकरी लागल लेट से। कैले लापरवाही नौकरी लागल लेट से आ रोजो ड्यूटी जा आधा घंटा लेट के नौकरी लागल रहे, वही में ड्यूटी जा आधा घंटा लेट के। एक दिन लेट भइल मांगे लगले खाना। एक दिन लेट भइल मांगे लगले खाना। कहत बिया मेहरारू की ड्यूटी जाना। बताई भूख लागल बा ड्यूटी जाए के, तो एगो लेट होता वही में मांगत तो कहतन जे जा बिना कैले ड्यूटी। तो एक दिन लेट भइल मांगे लगले खाना। कहत बिया मेहरारू की ड्यूटी जाना। रोज रहे पिए के दारू के आदत। रोज रहे पिए के दारू के आदत। रास्ता पर देखल तो लागल रहे फाटक। जब ई दारू के भट्टी पर गइल तो देखत ताने रास्ता में कि फाटक लागल बा, बंद बा। देखले हैं फाटक तो माथा बा गरम। देखले हैं फाटक तो माथा बा गरम। आ सोचे लगले अब हम कहाँ जाई। सोचे लगले कि अब हम कहाँ जाई। या पीछे मुड़ के देखत तले तले मेहरारूए भेटाइल। जब पीछे मुड़ के देखले तो मेहरारू भेटाइल। पीछे मुड़ के देखले मेहरारू भेटाइल। आ मेहरी के देख के हो गइले नरम। मेहरारू के देख के हो गइले नरम। आ धई के कालर दिहलस घर में गरम। धई के कालर दिहलस घर में गरम। हमरा से बहाना करके आइल बार भट्ठी। हमरा से बहाना करके आइल बार भट्ठी। आ कहना मार के तूर दी तोहर फट्ठी। मौगी कहती कि बहाना कलो जम जाता नहीं नौकरी ड्यूटी में। आया गइल भट्ठी में, अब बोलो तोहर ध के फट्ठी तूर दी। तो कहलस मौगी कि मेहरारू से बहाना करके आइल बार भट्ठी। आ कहना मार के तूर दी तोहर फट्ठी। जब लोग देखलक मुँह पर लाल। जब लोग देखलक मुँह पर लाल, लोग कहे लागल ई पड़ल बा कहवा छाल। लोग जब देखलक मुँह पर लाल तो पूछे लागल कि भाई लाल के दाग कहाँ से ई तरह मुँह पर दाग उखड़ल बा। तो कहते हैं कि मेहरारू ई देले बिया साटा सट के दाग। ई है ओकर आशीर्वाद। ताई कैसन लागल चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करम, कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं कहाँ तक सही बा।